Jombujola hatiwo hati bania krenong ni bagai belekino kaham koktuma 12 takarjola constituency ni MLA Vishwajit colony shaktharmabai chaitongmabai Jombujola hatiwo tabo duitalani supermarket ngani bagai thangitongo Jombujola hati ingka belekino kusam hati o hati kusam no naithok khlai kaham khlai snamiti sarani bagai no chaitogitongo MLA Vishwajit koloi Jombujola hatiwo supermarket tangani bagai MLA Vishwajit koloi thangi soikya thai naikya logitongo hati committee ni chairman Secretary te hati committee ni adungro hati kaham ungke paifal kaham ungnai bania kaham ungnai rang pusha ajimanai amchani lukurok amchani bania khaniro December talni bisingono o supermarket duitala tangjana thangi tongo hone saka MLA Vishwajit koloi supermarket paimani yagulo je roktabu Jombujola hatibo o thayo bania khlai tongo paimani yagulo jotono khotol khotolke bagi rejangnai hone saka MLA Vishwajit koloi balai hambai sini media rakno जों तिनी चिनी बाजार कमिटी बाय खै के संगरो बिजित खेलेका अमा एक्चुअली चिन रमै बाजार तंग रक सामने बलाय कसाम बाजार और जों बाजारनो नामन बगे खूब चेष्टा खैले दङ कारण ओ बाजारनो कासा काहामका जों नाममा खंखै चिनी आमसायनि जतो लुकुरक और जों कासा फायदा नै जों काहाम एकटा बाजारनो नायथकति सेमनाय गाम बगे आं चिनी एग्री डिपार्टमेन्टनो बलाय हामबाया फरो ताई मन्त्रि बेकक सालामानि बिसिंगो जों ताबो कासा चिनी र चिनी मा सुपरमार्केट दुइतालानि सुपरमार्केट ओं सिनाय अब मोस्ट प्रोबेबली दिस मान्थ नो सुरु खाइजाकनाय जों एक्चुअली अबनो बारबार मा सावो कारण म हाय जम्बुजला बाजार मा आगिन कासा आमतिप्रासा एरिया अब जों र प्रोजेक्ट मानर बेलाय बेलेक्सन तुगु के ताबो जों सानमानिया गलो जतनो मुसुमानिया गलो और ताबो जों मानखा गबनो जों जेंनानि बगे तिनी बाजाराव बिजित खेलेका बाजार कमिटिनि चेयारमेन दङ सेक्रेटारि दङ ते कमिटि रथन दंफायो गरो चिनि कासा आगे बाजार दङ र वाक र फुन रथन माने गरो फाताग्र फालो गबनो जों सुपरमार्केट नामै स्टल खायै गरोनि जारा तिनी टं दुगान नाय र गा जारा आगिन अलरेडी जों बाजार स्थायी बाजार दंनाय र गनो उला भबिष्यत माने कमप्लिट मन परे जों बनो प्रायोरिटी दिवै ब्रनन जों जागाव नायथावके जों स्टल नाम गायै आम जों जत चिनि अरन दंनाय र मानिबो जों पाइथकनाय फालनाय र फालतकनाय गा कासा कमप्लेक्स नि बिसिङाव अंनाय जात हायकै जों मोटामोटी प्रोजेक्ट दिवा कोइ ताबो कमप्लिट दंखा ताबो इमिडिएट ताबो सामु सेंसना आमगे सिथिनि रबि बाजार फायै और जात लोकेशन र गा जागारनि स्पेस र बम हायतं नायमानिया गलो यस जों और जागार नायपायका लोकेशन र गा जे माप नांगमनि अबरो जों जतनो कक सालायका गमन जागा जों स्पेस बमानका गरनो जेंजाखिनि हम हायता बेलाय हामबाय तिनि बाजाराव कासा बिल्डिं बा मार्केट सुपारमार्केट थांनानै जों खानाका जाय कागजराव नुखा ओमफ्राय आबुन बागै सिङाव जागानाय रायखा ओमफ्राय तिनियाव जागानाय तिनि सिनि एमएलए सारबो सफाय माबाय बेलाय हामबाय ताबो जों अबनो बाहायके नायथकके थांगैनारिक माननाय आबो एलाकानि बरक बाय जत बाय और व्यवसायी रग बाय जत बाय मिलै बाहायके नायथकके थांगै मान आबुन बागै जतनो थामसाङै अबनो सामु काहामके खायमानन बागै आं जतनो हामबाय और आगे पुस्किनी दंमोन अ पुस्किनी बिसिंखा 34 कलब केबेन के 28 मिटार ताबो 34 मिटार बाय 28 मिटार अ बिसिंगनो आसेकनो अरनो तांजाकनाय आबनो सुलायमान दा गाथि ठीक जागा दङ का अरनो तांजाकसिते नोंथाम बाजार तम पटं आं बाजारनि चेयारमेन आनि सिनिमुं आं आनि मुंखौ सुब्रत देबबर्मा जम्पुजला मार्केटिंगनि चेयारमेन শোনো শোনো ভোজন রসিক শোনো মন দিয়া ঝাঁঝের স্বাদে রান্না করো লং তরাই দিয়া ইলিশ সর্ষে পোস্ত বাটা যেমন ইচ্ছে নাও মালাই চিংড়ি মাংস কষা চেটে পুটে খাও আহা চেটে পুটে খাও আহা চেটে পুটে খাও লং তরাই কাচ্চি ঘানির সর্ষে তেলে টেস্ট যে খাবে সেই বলবে লং তরাই বেশ লং তরাই সরষের তেল ঝাঁঝে স্বাদে তোমাকে চাই আহা লং তরাই বেশ আহা লং তরাই বেশ তুমি আছো রান্না ঘরে তাই সুগন্ধে ভরে যা খুশি তেমনই খাই তোমার জাদুর রান্নায় থাকে শুধু লং তরাই থাকে শুধু লং তরাই কত কেজি রান্না হয় মন তাই করছো জয় ভালোবেসে বলছি তাই
চাই চাই শুধু লং তরাই, চাই শুধু লং তরাই, লং তরাই গুঁড়ো মশলা রান্নায় তোমাকে চাই। চাই শুধু লং তরাই। স্বাদে ভরা ঘিয়ের সুবাস লং তরাই, কি ভালো খেতে। শুদ্ধ ঘিয়ের আবেশ ভরা লং তরাই, অপূর্ব সুগন্ধ। পুষ্টি ভরা ঘিয়ের খাবার, গাওয়া ঘি প্রিয় সবার, লং তরাই। একেই বলে বিশুদ্ধ ঘি। বিশুদ্ধ ঘি নাম মনে রেখো লং তরাই, লংতরাই ঘি রোজ খাবারে তোমাকে চাই। লং তরাই, লং তরাই, লং তরাই।